अरे कोहर गुलाबी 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 तो गुलाबी गुलाबी। बड़ा परेशानी जानता नहीं, घर के बड़ा पट्टीदारी पूरा दुनिया से लड़ल हो जाला। घर में जब झगड़ा लगेला तो कहो तनी कैसे भाई सुना तमाम मीडिया वाला भैया आइल बनी, सबके स्वागत बा। साथ ही साथ विकास भैया भी और एने बानी भैया तनी कम करी। बहुत एक साथ हम शिल्पी मंच पे ना गाइले जाए, काहे से कि इनकर स्केल कुछ और बा, हमारे स्केल कुछ और बा। तनी कम करी दुगो। एगो लइकवा एगो लइकिया के देखलस तो कहता करेजा जब तू नजरी के सामने से गुजरत तारू तो बुझाता करेजे में फाट गई। लइकवा कहला बड़ी प्यार वाला स्नेह मिलल बा लोग के गाना के। अरे गुजरले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से तो एक ही गो दिल बावे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से। कहे के भैया तो गुजरले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से। कुछ मिसिंग होता है एगो चीज, चाहे ओकर आवाज कम हो गई लोखे चाहे कुछ होके एगो मिसिंग होता पॉइंट। तो गुजरले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से। ओए कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया कहीं को दिल बावे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से। ये कहीं को दिल बावे सीना के भीतरिया ओहो दिल लागल बा तोरे से। जितना भी यूट्यूबर भैया लोग बा सबके प्रणाम बा। रउआ सब पॉजिटिव न्यूज़ चलाए, हाथ जोड़ के निहोरा बा। पूरा छाप दे बुलो का।